सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे गुरुपूर्णिमा जो त्योहार हक़ीक़त में असांखे मंज़िल जी रसाई करंदो आहे, छाकाणि त ऊचाई जो ॾींहुं आहे। जे ज्वार भाटा समुंड में उथंदी आहे, हक़ीक़त में असां सभिनी जी ऊचाई उथंदी आहे। ॾेखारण में समुंड ईंदो आहे, पर असां सभु हूंदा पाण समुंड। पर उन ॾींहुं असां जहिड़ा हूंदासीं तहिड़ो कुझु पाईंदासीं। इन करे उन ॾींहुं सतगुरु जे चरणनि में वेही करे असां पंहिंजी श्रद्धा, पंहिंजो विश्वास, पंहिंजो यकीन, मालिक जी रहमत, आसीस सभु कुझु भेंट बि कंदा आहियूं, पाईंदा बि आहियूं। जी रहमत में वेही करे पंहिंजी सोच सम्झ ॿुधी खे शुद्ध रखंदा आहियूं। इन करे असांजी चालीहे जा बि जेका अॻु में तयारी हूंदी आहे, असां पंहिंजो पाण में शुद्धि पैदा कयूं, बहितरी पैदा कयूं, एतिरो पाण खे चङो करायूं जे उहा असांजी जेका महल आहे, उहो टाइम आहे, उहो असांजो ईअं न वञणु खपे। असां पंहिंजो पाण खे एतिरो बढ़ायूं, असां आयासीं ऊंदहि में, बसि जागरो प्रकाश में आहे, रोशनी में आहे। असां सभु प्रकाशमय थियणा आहियूं। किथां आया आहियूं कोई पतो न आहे, लेकिन वञण महिल असांखे पतो हुजणु खपे। न कोई चवे काॾे वेंदे, असां जो काॾे न वेंदासीं, पोइ छा कहिड़े मुंहं सां माण्हू छा चवंदा भई काॾे वेंदासीं। असां बि घर को निकिरूं, कोई चवे काॾे न वेंदा, काॾे वेंदा बि असांखे पतो ई न हुजे कहिड़ी ट्रेन में वेंदासीं, कहिड़ी गाॾी में वेंदासीं, कहिड़ी मंज़िल वेंदासीं, कंहिंजे पासे वेंदासीं, त पोइ सिर्फ़ु भितकाओ के सवाइ कुझु बि न। तंहिंजे करे सचे साईं जी शरण असांखे हमेशह जो भितकाओ खे ख़तमु करे। इन करे इन ॾींहुं असां उन सचे साईं जी रहमतुनि में वेही करे उनजी रहमत खे पायूं, उनजी आसीस खे पायूं, उनजे वचन, उनजे हर हिकु वेग खे पायूं, हर हिकु परवाह खे पायूं। जीअं उनजो जेको प्रकाश, उनजो ज्ञान, उनजो सम्झ, उनजी रहमत, उनजी आसीस, कृपा, करुणा, बाज सभु जी असांखे मिलंदी रहे। सो उनजे चरणनि में वेही करे असां सभु कुझु पायूं। सो अॼु पाण सभु उन सचे साईं जी रहमतुनि में वेही करे उनजी रहमत खे पाइण जे लाइ आया आहियूं। सो अमृत वेले खां पाण सभु मिली करे सचे साईं जी रहमतुनि में हलंदासीं, वहींदासीं। हाणे सभु उन सचे साईं खे यादि करे उनजा गीत ॻाईंदे, पंहिंजे अंदरि खे शुद्ध कंदे, उनखे यादि कंदे असां पंहिंजो पाण खे अहिड़ो बणाईंदासीं जे असां शुद्ध व पवित्र थी करे सचे साईं जी रहमतुनि में वञूं ऐं उनजी आसीस खे पाए करे सदाई ऊचाई खे पायूं। सो अॼु प्यार भरे अवसर ते उन सचे सतगुरु दर, उन ईश्वर दर इहा ई इल्तिजा अरदास है वेंदी त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो जंहिं प्यार, सिक, श्रद्धा ऐं उत्साह सां उन सचे साईं जी रहमतुनि में आया आहियूं। छो उनजी रहमत खे उन तरीक़े सां पाए करे असां उनजी आसीस खे पाए पंहिंजो पाण खे भाग्यशाली बणायूं। उन सचे साईं जो धन्यवाद उनजे चरणनि चवंदे छो उनजे मार्ग ते हलण जे क़ाबिल बणिजो। सो अॼु प्यार भरे अवसर ते सभिनी भाउरनि, भेनरुनि ऐं सॼी संगत खे पूज्य डेवरी साहब, संत सतराम धाम राड़की साहब जे तरफ़ां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं। सचो सच, सचो सच, सच।